नमस्कार, ज्वजलपा। थ्व हे वइगु भाद्र 22 गते, झी थिमियागु पति नेपाः खनेगु जात्रा जुइगु जुल। व जात्रा जुइगु झ्वलय् नेपाः खनेमा जुन भक्तजन वय्कः चाहिँ दत्तात्रेय चाःहिउ झायेगु धयागु पति चाहिँ वय्कः मनसाय तःगु जूगुलिं झी थ्व यामता नाप सम्बन्धित छिकपिनिगु सिलाचह्रे गुथि, साकोलान सिलाचह्रे गुथि सम्बन्धित जू कथं आः थन दत्तात्रेय वइबलय् आः छिता थौं आधिकारिक पत्र नं थ्यंगु जुल। छिगु थुके चाहिँ व्यवस्थापनयागु पातो, थुके चाहिँ छिगु साथ सहयोग गय् जुइ धयागु पति छगू प्रश्न छिता चाहिँ बियागु जुल, धयागु जुल। छि चाहिँ छकूचा थुकिया विषयलय् धयादिसँ ले। यक्व न्हापां छि नुछे मानन्धर थिमि नसिं झायाः थन जिगु, जिमिगु ख्वप देशय्, झीगु ख्वप देशय् याःगु दत्तात्रेय झायाः झीत गु परम्परानिसें चले जुया वयाच्वंगु मेप्वः खांकेगु मानव जात्रा थुगुसी जिमिगु ख्वपय्, झीगु ख्वपय् झाये धःगुलिं जिमिगु एकदम खुसी जुयागु दु, एकदम उत्साहित जुयागु दु। उकिया लागि छिकपिन्त यक्व यक्व धन्यवाद देछाये। जिगु व्यक्तिगत रूपं, अले सम्पूर्ण थ्व वडावासीत, अले जिगु त्वालय्‌यागु शिवरात्रि गुथिपाखें नं छिकपिन्त यक्व यक्व धन्यवाद देछाये। थुकिया क्रमय् छिकपिं गु मेप्वः खाइगु जात्रा जिमिगु ख्वप देशय् गु परिक्रमा यः झाइगु खः। छिकपिन्त छुं हे बिचय् अप्ठ्यारो, अडचन, अज्याःगु छुं संकट वल धाःसा उकी जिमिसं समाधान यायेगु जिमिगु मनसाय दु। जिमिसं फक्व चाक्व, जिमिसं भित्री नुगलंनिसें छिकपिन्त थ्व जात्रा झीगु जक मखु, छगू थ्व नेपालया पहिचान नं खः, झीगु नेवाःतय्‌गु पहिचान नं खः। थज्याःगु मेप्वः खाइगु धायेगु सायद अन्तर्राष्ट्रिय गनं हे दइ मखु थ्व। उपत्यकाय् जात्रायागु छगू थ्व नगर हे खः। थ्व सांस्कृतिक नगरय् छिकपिन्सं थप छगू सांस्कृतिक, चलायमान सांस्कृतिकयागु छगू चाहिँ सम्पदा थप याये हःगुलिं जिमिगु एकदम उत्साहित जुयागु दु। थ्व न्ह्याबलें न्ह्याबलें यःमाने फयेमा, न्ह्याबलें न्ह्याबलें जुये याये फयेमा धयागु जिगु शुभकामना दु। छिकपिं थन झाइगु टाइमय् जिमिसं छिकपिन्त याये फइगु ग्वाहालि, सहयोग, अले मेमेगु नं छुं नं दत धाःसा जिमिसं फःगु, चःगु ग्वाहालि यायेत जिमिसं तयार दु। छिकपिं झासँ, आनन्दपूर्वक झासँ, जिमिसं नं फःगु किसिमं स्वागत याये। छिकपिन्त उत्साहजनक रूपं जिमिसं धाये, जिमिगु गुथिपाखें छु याये माःगु खः, ख्वप शिवरात्रि गुथिपाखें छु याये माःगु खः, व जिमिसं माःगु फुक्क चाँजो पाँजो मिले छिकपिन्त स्वागत याये पता जिगु आतुर। हस्, धन्यवाद, सुभाय्। हस्।